Thank you, dear student. So, now moving forward to our program, I respectfully invite Tamanna ma'am to share few inspiring words on the importance of truthful and honesty. Ma'am, please come forward and guide our student. Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh, dear students. How are you all? I'm also good, alhamdulillah. Thank you so much for asking me. Do you know which topic I'm going to talk? I'm going to talk about a very important topic, truth. So are you excited for that? Yes, so let's start. So I'm going to talk a very important topic, truth. So always speak the truth. Prophet Muhammad sallallahu alaihi wasallam said, truth leads to goodness and goodness leads to Jannah, and lie leads to evil and evil leads to Jahannam. Where? Jahannam. So always speak the truth. Sometimes we feel scared to speak the truth. Maybe we made mistake in homework or broke something in home. So we scared to speak the truth. But remember, a small truth is better than a big lie. A small truth is better than a big lie. So always speak the truth. So today I am going to share a very important and very interesting story with you of Hazrat Abdul Qadir Jilani Rahmatullah alayh. Are you excited for that story? Yes, ma'am. So let's make a silent moment and everyone listen it carefully. So आज का जो हमारा टॉपिक है हज़रत जिनका नाम है हज़रत अब्दुल कादिर जिलानी, ये कहानी जो है, ये वाक़या, ये कहानी स्टार्ट होती है उनके बचपने से, जब वो इल्म हासिल करने के लिए अपने मुल्क से दूसरे मुल्क जाना चाहते थे, और जब वो जा रहे थे इल्म हासिल करने के लिए, तो इल्म हासिल करने के लिए वो बगदाद की तरफ रवाना हो रहे थे। तो उनकी माँ ने उन्हें एक नसीहत की कि बेटा कैसी भी मुसीबत आ जाए, हर हाल में सच बोलना, हमेशा सच का दामन पकड़े रहना। तो हज़रत अब्दुल कादिर जिलानी ने उन्होंने ये फरमाया कि माँ मैं हमेशा सच बोलूँगा और सच का दामन पकड़े रहूँगा, उन्होंने ये कहा। तो जब उनकी माँ ने सारे ज़ेवरात को बेच करके 40 दीनार उन्हें दिए और उन्हें रवाना किया, तो जब काफ़िला रवाना हुआ तो जिस रास्ते से वो जा रहे थे वो वहाँ जंगल का रास्ता पड़ता था, और वहाँ उस वक्त डाकू वगैरह बहुत थे जो माल को छीन लेते थे। तो जब ये काफ़िला रवाना हुआ तो डाकुओं ने उन्हें घेर लिया और उनके सारे माल को छीन लिया। फिर कुछ डाकू आए हज़रत अब्दुल कादिर जिलानी रहमतुल्लाह अलैह के पास, क्योंकि वो उस वक्त बहुत छोटे बच्चे थे, तो उन्होंने हंसते हुए कहा, ए बच्चे तुम्हारे पास क्या है? तो उन्होंने बड़ी मासूमियत से जवाब दिया कि मेरे पास 40 दीनार है। तो वो उनका मजाक उड़ाने लगे कि अजीब बच्चा है, ये ऐसे कह रहा है, ये इतना छोटा बच्चा, इनके पास 40 दीनार कहाँ है? तो फिर वो उसे पकड़कर अपने सरदार के पास ले गए। तो उन्होंने फिर जो सरदार था वो गुस्से में उनसे पूछा कि बच्चे सच सच बताओ तुम्हारे पास क्या है? तो फिर वही जवाब उन्होंने दिया कि मेरे पास 40 दीनार है। तो फिर कहा कि अगर तुम्हारे पास 40 दीनार है तो वो कहाँ है, दिखाओ। तो फिर उन्होंने 40 दीनार को उन्हें दिखाया। तो फिर सरदार ने कहा कि एक छोटे से बच्चे ने सच का दामन पकड़ा और ये चाहता तो झूठ भी बोल सकता था। उन्होंने उससे पूछा कि आप झूठ बोल करके बच सकते थे, आप हमसे झूठ क्यों नहीं बोले? तो उन्होंने फरमाया कि मेरी माँ ने ये मुझसे कहा था कि बेटा चाहे जैसी भी मुसीबत आ जाए, हर हाल में हमेशा सच बोलना, और मैंने ये अपनी माँ से वादा किया था कि मैं हमेशा हर हाल में हर मुसीबत में सच बोलूँगा। मैंने इसीलिए सच बोला।
تو جو ڈاکو کا سردار تھا انہوں نے کہا کہ ایک چھوٹے سے بچے نے میرے دل کو بدل دیا، میں بھی ایمان لانا چاہتا ہوں اور میں بھی سچائی کے راہ میں چلنا چاہتا ہوں۔ پھر انہوں نے اسلام قبول کر لیا، انہوں نے ایمان لے آیا اور وہ بھی سچ کے راستے میں چلنے لگے، اور جتنے بھی لوگ تھے سارے لوگوں کا مال انہیں واپس کر دیا۔ تو ہمیں اس واقعے سے یہ سبق ملتا ہے کہ بھلے ہی ہماری زندگی میں کیسی بھی مصیبت آ جائے، ہمیں ہمیشہ سچ بولنا چاہیے۔ کبھی ایسا ہوتا ہے ہمارے ساتھ کہ سچ بولنا ہمارے لیے بھاری پڑتا ہے، اس وقت ہمیں خوف ہوتا ہے کہ اگر ہم سچ بولیں گے تو ہم پھنس جائیں گے یا ہمارے لیے کچھ مصیبت آ جائے گی سچ بولنے سے۔ لیکن ہمیشہ یہ یاد رکھیے کہ سچ بولنے والوں کے ساتھ اللہ ہوتا ہے، اللہ ان کی مدد کرتا ہے، اللہ ان کا ساتھ دیتا ہے جو سچ بولتے ہیں۔ یہ ہو سکتا ہے کہ اس وقت آپ کو تھوڑی سی پریشانی ہو سچ بولنے میں، مگر پھر اگر آپ جھوٹ بول کر کے اس وقت اگر بچ گئے تو ساری زندگی آپ کو تکلیف ہوگی۔ لیکن اگر آپ سچ بول لیے تو ہو سکتا ہے کہ اس وقت کوئی پرابلم ہو آپ کے ساتھ، لیکن پھر ساری زندگی آپ سکون میں رہیں گے کیونکہ آپ نے سچ بولا ہے، اور اللہ تعالیٰ سچ بولنے والے کو پسند کرتا ہے۔ تو آپ سب مجھ سے ایک وعدہ کریے کہ آپ ہمیشہ سچ کی راہوں پر چلیں گے۔ کیا آپ وعدہ کرتے ہیں؟ آپ مجھ سے یہ وعدہ کیجئے کہ ہم ہمیشہ سچائی کے راستے پر چلیں گے، چاہے جیسی بھی مصیبت آئے، جیسی بھی پریشانی آئے، ہم ہر پریشانی کا سامنا کریں گے اور سچ بولیں گے۔ یہ وعدہ کرتے ہیں نا؟ تو جزاک اللہ خیر۔